ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। वालय् छकः प्रसारण जुइगु नेवाः म्ये झ्वः ज्याझ्वःया तःपं ज्याझ्वः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनिगु फेसबुकया पानाय् दं वये धुन। थौं सकसिनं म्हस्यूम्ह अले नेवाःतय्सं ख्यालि जुजु पदं विभूषित मदन कृष्ण श्रेष्ठ 72 दँ पूवनाः 73 दँ क्यंगु जन्मदिं खः। वय्कःया जन्मदिंया लसताय् झी सकसिनं वय्कःयात आशु यानाः जीमा, सदां उसाँय् दयाच्वनेमा, ताःआयु जुइमा धकाः भिन्तुना देछाया। थौंया थ्व तःपं ज्याझ्वलय् वय्कःया बारे छता निता खँ नापं मुक्कं वय्कःयागु म्ये हाय्काः थ्व नेवाः म्ये झ्वः न्ह्यब्वये त्यना। थौं अक्षय तृतीया। अक्षय तृतीया धाल कि महादेव पार्वती ब्याहा याःगु दिं धकाः अप्वःसिनं स्यू जुइ। थ्व अक्षय तृतीया धइगु बांलाःगु दिं मध्ये भिंगु दिं जुयाः थ्व खुन्हु ब्याहा याःसां ज्यू, ख्याः याःसां ज्यू, दिं स्वयाच्वने म्वाः। ब्याहा नं याये ज्यू, ख्याः नं याये ज्यू, अथे जुयाः जिं नं छिकपिं नाप छकः ख्याः यानागु जुल। थुलि जक गन खः धकाः थौंया दिनय् ख्याः फाःम्ह, ख्याः यायेमाःम्ह, ख्याः यानाः सकसित ह्वार्र ह्वार्र न्हीके फुम्ह, अथे मेपिन्त प्वाः स्याक्क न्हीकूसां थः धाःसा न्ह्यूगु हे खः ला मखु ला जुइक मुसुमुसु कयाच्वनीम्ह मदन कृष्ण श्रेष्ठ बूगु दिं धकाः न्हापा नं च्वय् धाये धुन। वय्कः बूगु थाय् येँ बालाजुया च्वय् धर्मस्थली जितपुर फेरी खः। मदन कृष्ण श्रेष्ठया धापू कथं वय्कः न्हिनय् बूगु मखु, बहनी बूगु हं। वय्कः प्रजातन्त्र बुइत मांया प्वाथय् वालावाला सनाच्वंबलय् 2007 साल वैशाखया 7 गते बुधबार खुन्हु बूगु हं। अथे धायेबलय् वय्कः प्रजातन्त्र स्वयाः झिलां थकलि खनी। प्रजातन्त्र न्हिनय् बुल, वय्कः धाःसा बहनिसे झिता थानाः 10 हे मिनेट वंकाः खः ला, झिता ई जुइत 10 मिनेट ल्यं दनिबलय् खः ला, उबलय् बूगु हं। मदन कृष्णया बाःया नां रामकृष्ण जक मखु, उकी लाल स्वानाः रामकृष्ण लाल श्रेष्ठ, मां लक्ष्मी देवी, बाज्या बेखालाल व अजि उजेली देवी खः। मस्त न्याता दये धुंकाःनिसेंयागु खँ घटना बुरा जुइ धुंकाः तक नं लुमनाच्वनी। थथे हे मदन कृष्ण श्रेष्ठ न्याता तिं दुबलय्यागु खँ वय्कःया लुमं, वय्कःया लुमंगु खँ मध्ये बैगलय् बाज्या, बाः व वय्कः पिला लायाः झोलिं फ्यतुनाः जा नयेगु लुमं। उबलय् वय्कःयात अजिं बाज्यां बौ बियाः न्हापांगु जापय् मनय्कं मेपिन्सं नये मज्यू धकाः स्यनातःगु नं वय्कःया लुमंनि। छन्हु मचाम्ह मदन कृष्णयात मेपिन्सं थ्व मदनया मां मदु, बफर मचां मांया दुरु खुला नं त्वने मखं धकाः धाःगु ताल। थ्व खँ न्यनाः थ्व छु धाःगु धइगु वय्कलं थुइके मफु। मचाम्ह मदन कृष्णं नं मनूतय् मां धइम्ह दु धइगु मस्यू हं। मचाबलय् मां मदुगुलिं वय्कःयात सकसिनं बुयाः चुप्पा चुप्पा नयाः माया यानातइगुलिं वय्कःयात मांया आवश्यकता हे महसुस मजू। वय्कःया मचाबलय् सीगु लुमंगु खँ मध्ये वय्कः तःधि जुइधुंकाः दराज कापी कुतुं वनाच्वंगु वय्कःया सफू छगू लुयावल। मोटरमार चुरोट पितियागु ख्वल तयातःगु उगु सफुतिइ यो किताब मदन राजाको हो धकाः च्वयातःगु जुयाच्वन। वइ क्वसं This book Madan Raja of S धकाः नं अंग्रेजीं च्वयातःगु जुयाच्वन। उबलय् विद्यार्थीतय् थःगु सफुतिइ थ्व जि फलानाम्हय्सिगु किताब खः धकाः च्वयेगु बानी दु। थ्व झ्वः च्वइबलय् थःम्हं नं अथे च्वयातइगु लुमंसि वः। नेवाः समाजय् पशुपंक्षी लहीगु चलन दु। थ्व हे चलन कथं वय्कःया बाज्याया नं पशुपंक्षी लहीगु शौख दु। मैना, वाउँभोटा लय् यानातइ। छगू इलय् ला म्हय्खा, भालु नापं लय् यानातःम्ह च्यान्टिचा सल गयाः येँ वनी। प्यता जाःगु छेँय् छ्यलि छपातं सा, म्ये, च्वलय्, दुगु लय् यानातइ। जिपिं न्यागःमनि वनाबलय् अन छम्ह साय्‌मिनी मय्जुयाके थनं मदन कृष्ण श्रेष्ठया छेँ खने दु ला धकाः न्यनाबलय् वय्कलं हुँ, सिमा ल्यूने दु धकाः पतिनं स्वयाक्यन। उगु छेँ 2072 सालया भुखाचं पाता जुइक मदुसां च्वने मछिंक स्यन धकाः व मय्जुं कन। वय्कः गुंगू क्लास तक ब्वंबलय् गुंगू हे स्कुल फेरे जुल। गुंगू क्लासय् ब्वनाच्वंबलय् वय्कःया बाःनं वय्कःयात हरिहर भवनय् तालिम काय्के छ्वल। तालिम भत्ता लय् सुइतक दु। न्हापां उगु भत्ता कयाः बौया ल्हातय् तयाब्यूबलय् काय्‌या कमय् फय् खन धइथें वय्कःया बाःया ख्वाः चकंगु नं वय्कःया लुमं। न्यंमि पासापिं, थ्व खँ पलखय् लागि दिकाः आः वय्कःया छपु पुलांगु लोक म्ये न्यने। थ्व म्ये उबलय् जीवन दबू ज्याझ्वलय् हालादीगु खः। थ्व म्ये डिस्क रिकर्ड नं पिहां वःगु दु। न्यनादिसँ, दान्छिया आलु, दान्छिया पालु। दान्छिया आलु, दान्छिया पालु, दान्छिया आलु, दान्छिया पालु, निदँया मलबता। लः त्वन्यु लोटा, कुलदेवी तता, छिमिके ब्यु ससता। लः त्वन्यु लोटा, कुलदेवी तता, छिमिके ब्यु सःसःता। च्वतया थलिं जि वयेगु गलिं, च्वंच्वं धालुखाय् जि वयेगु पाखाय्, पोखराया थापा, लुखाया खापा, वय्के च्वंगु लापा, जिगु नुगलय् छापा, लँय्ताय्गु चक्कु, ससःमा पक्कु, ससः बहाकु, छिमिथाय् वये थाकु, मिचिकं क्वल, जिगु नुगः ख्वल, छिमिके ब्यु सःसःता। लहिगु पटु, नकेगु सतु, छिमि किजा छतु, सलगय्गु ततु, स्यंगुया माकः, छिमि तता छ्याकः, छिमिके याकः, मिले जू थ्याकः, तोखाया चाकु, मचा बुइ थाकु, मचा बुलं हाकु, यःमरि माकु, मिचिकं क्वल, जिगु नुगः ख्वल, छिमिके ब्यु सःसःता। दान्छिया आलु, दान्छिया पालु, दान्छिया आलु, दान्छिया पालु, निराया मलबता। लः त्वन्यु लोटा, कुलदेवी तता, छिमिके ब्यु सःसःता। लः त्वन्यु लोटा, कुलदेवी तता, छिमिके ब्यु सःसःता, छिमिके ब्यु सःसःता। म्ये धुंकाः हानं वय्कःया बारे त्वाक्क तिक्क खँ न्यने। वय्कःपिं एसएलसी बीत पासापिं नाप मिलय् जुयाः नापं ब्वनी यात। ब्वनीगुलिइ कमजोरपिं न्ह्याक्व ब्वंसां नुगः वय्के मफु। छम्ह पासां गुल्टा भाइ धाःगु वासः नल कि स्मरण शक्ति बढे जुइ, ब्वनागु लुमंका तये फइ धकाः धाःगुलिं पसः पतिं वनाः गुल्टा भाइत वासः माः जुल। गनं लुइके मफु। छम्ह पासां गनं गनं गुल्टा भाइत वासः लुइकाः न्याना हल। सुथय् दनिखतं छचाः, जाँच बी वनेत्यंकाः छचाः, बहनी द्यनेत छचाः नयेगु यात। अथे यानाः ब्यूगु एसएलसी जाँचया रिजल्ट जूबलय् गुल्टा भाइत वासः नःपिं दक्व गुल्टय् जुयाः त्याङ्ग्रा पुल। वय्कः 16 दँ दुबलय् सञ्चय कोषय् जागिर नल। सञ्चय कोषय् जागिर त्वःताः कृषि विभाग अन्तर्गत कृषि सञ्चार शाखा हरिहर भवनय् जागिर नयादिल। अन नं अनिवार्य अवकाश काये मत्यवं स्वैच्छिक राजीनामा बियाः जागिरं मुक्त जुल। छन्हु वीरगञ्जय् पुलांम्ह पासा छम्ह पुलिस जुयाच्वंगु खन। पुलांपिं पासापिं आकाझाकां नापलानाः निम्हं लय्ताल। खँल्हाबल्हाया झ्वलय् पासाम्हं पुलिसय् जागिर नयाः जिन्दगीभर हवलदार हे हवलदार का, प्रमोसन जुइ हे मफु धकाः नुगः मछिंकल। पासाया खँ न्यनाः वय्कलं नं इलय् हे जागिर त्वःताः कलाया क्षेत्रय् लगय् जुयागु ठीक हे जुल धइथें सन्तोष धाल। स्वनिगलय् ब्वलंपिं दक्व धइथें नेवाः कलाकारत तःधंगु चिधंगु छुं न छुं सांस्कृतिक ज्याखं प्रभावित जुयाच्वं। थथे मदनकृष्ण बाज्या नं त्वालय् हार्मोनियम थानाः भजन यायेमाःम्ह। अथे हे वय्कःया बाःनं नखःचखःबलय् भिनुमस्त नखःतय् वइबलय् छेँय् हार्मोनियम थानाः म्ये हालाः न्ह्याइपुकेमाःम्ह। बाज्या बौपिनिगु संस्कार कथं मदनकृष्ण श्रेष्ठ नं हिन्दी फिल्म व रेडियो नेपालय् हाय्काः हइगु म्ये हाले सः। वय्कःपिनिगु छेँ लँ सिथय् लाःगुलिं वय्कः झ्यालय् च्वनाः म्ये हालाच्वनीबलय् लँय् वइपिं लजुवातय्सं झ्यालय् स्वयावनी। गुलिं धाःसा झ्याः क्वय् हे टक्क दिनाः न्यनाच्वनी। वय्कलं हाःगु म्ये लजुवात दनाः न्यनाच्वंगु खनीबलय् वय्कःया न्हाय् तपुया वइ। 2018 सालय् तसकं भुखाय् वइ धकाः ज्योतिषतय्सं भविष्यवाणी यानातःगु। 90 सालया भुखाचं सातु वंपिं मनूत भुखाय् वइ धकाः धाःबलय् तसकं ग्यात। गुलिखय् मनूत ख्यलय्, क्यबय्, दलानय् गनछिं अन द्यनेगु यात। मदनकृष्णपिनि गामय् नं दच्छि यंक हे अखण्ड कीर्तन यात। चच्छि न्हिच्छि भजन यायेमाःगुलिं गुलिं तमलचय् हार्मोनियम थाइपिन्त तलब हे बियाः थाकातःगु। इपिं वयाः पलख हार्मोनियम थात कि हे वने हथाय् चाःपिं। इपिं वन कि मदनकृष्ण थः ससःथि त्वाँय्‌तिं यानाः हार्मोनियम थाइगु। अथे यायां वय्कलं हार्मोनियम व तबला नं भचा भचा थाये सय्कादिल। नारायण देथाय् भ्वय्‌नया लप्ते फसं पिकाल, दय्‌के वःम्ह मय्‌जु मन याकनं थुइकल। नारायण देथाय् भ्वय्‌नया लत्ते फसं पिकाल, दय्के वःम्ह मय्जु मनया खँ थुइकल। प्यलय् हन मिखा कना मनय् म्वालि पुइकल, खिनिम्ह दु धइगु सिल कि छु यायेगु। प्यलय् हन मिखा कना मनय् म्वालि पुइकल, खिनिम्ह दु धइगु सिल कि छु यायेगु। आज छु यायेगु, आज छु यायेगु, आज छु यायेगु, आज छु यायेगु। स्वयम्भू दय्के वन, माकलं म्हिचा खुनादिल, गःचाःह्यूम्ह मय्जुं ला मिखाया भाय् थुइकल। नारांदेथाय् भ्वय् नया लत्ते फसं पिकाल, दय्के वःम्ह मय्जुं मनया खँ थुइकल। मचाखाचा दये धुंकाः नं गुलि जक थय् जुइगु, निम्हय् हन छम्ह दयेवं स्वम्ह स्वम्ह जुइगु। मचाखाचा दये धुंकाः नं गुलि जक थय् जुइगु, निम्हय् हन छम्ह दयेवं स्वम्ह स्वम्ह जुइगु। आज छु यायेगु, आज छु यायेगु, आज छु यायेगु, आज छु यायेगु। न्ह्यथुयाथाय् लिबाक वना खापां काकाः लिच्वःहल। लिथुयाथाय् वना ला झन स्वाने छपु कुर्काहल। नारांदेथाय् भ्वय् नया लत्ते फसं पिकाल, दय्के वःम्ह मय्जुं मनया खँ थुइकल। आज छु यायेगु, आज छु यायेगु। आइकमया जाँच बियाः द्यनाच्वंबलय् पासापिन्सं रिजल्ट जुल धकाः कं वल। नापं वय्कः नं पास जुल धाल। थ्व खँ वय्कःया बाःनं नं सिल। रिजल्ट च्वंवंबलय् छगू पेपर फेल जूगु जुयाच्वन। छेँय् वःम्हय्सिया छगू पेपर फेल जूगु खँ बौम्हय्सित कने मछाल। बाःनं धाःसा सकसित मदन पास जुल धकाः कना जुइ धुंकल। काय् पास जुल धकाः मांम्हय्सिनं सगं बीत ठीक याना तये धुंकल। छगू ब्याक लानाः फेल जूम्ह थःम्हं गथे सगं काये धइथें जुल। अय्सां छुं छां मधासे सगं काल। थ्व धइगु मदन कृष्ण श्रेष्ठया यशोदा नाप ब्याहा यानाः छेँय् हःगु झाः जुयाच्वन। छन्हु बौम्हं मदन छाय् बिकमय् भर्ना मजूगु धकाः यशोदायाके न्यन। यशोदां मदन कृष्णं थः फेल जूगु धकाः छेँय् मकंसे च्वनाच्वंगु मस्यू। थ्व खँ यशोदां मस्यूगुलिं वय्कः छगू पेपरय् फेल जूगुलिं भर्ना मजूगु धकाः खः खः खँ कंबलय् चोरको खुट्टा काट धाःथें जुल। 2021 सालय् अथे धाःबलय् वय्कः 15 दँ क्यँ जक क्यंगु ई। उबलय् तसकं लोकंह्वानाच्वंगु रेडियो नेपालया जीवन दबू ज्याझ्वलय् वय्कलं नं म्ये हालेगु रहर जुल। द्वारिकालाल जोशीया दाजु भैरवलाल जोशी उगु इलय् उगु ज्याझ्वः न्ह्याकीम्ह। छन्हु वय्कलं भैरवलालयात जि नं रेडियो नेपालय् म्ये हालेमास्ति वः धकाः धाल। भैरवलालं छं म्ये हालेत छंके म्ये दःसा थ्व हे मंगलबार वा धकाः धाल। उबलय् वय्कःयाके अज्याःगु छुं म्ये नं मदु। मोहनीबलय् नखःतय् वइबलय् नीपिनि न्ह्यःने थः बाःनं च्वयातःगु, लय् तयातःगु, अले थः बाःनं हाला क्यनीगु म्ये छपु झस्स लुमंसे वल। म्ये धुवा थथे खः, गजि तुनाः गंसि जुल शरीर जि क्वँय् क्वँय्, ज्ञान खँ ल्हानाः दां दांछि मदु, कर्पिन्सं स्वयेबलय् वें थें। थ्व म्ये भैरवलालयात न्यंकूबलय् का थपाय्सकं बांलाःगु म्ये, म्ये हालेत रेडियो नेपालय् वा धकाः धाल। रेडियोय् तप्यंक म्ये हाले दइगुलिं पासापिन्त जि लाइभय् म्ये हालेत्यनागु छिमिसं नं न्यँ नि धकाः नापलाक्व पासापिन्त कना जुल। 32या लच्छि 12 लाया दच्छि, थ्व 12 ला मध्ये थौंकन्हय् ला बछला, आः न्यनादिसँ थ्व हे च्यानय् 12 लाया म्ये। 32या लच्छि, 12 लाया दच्छि, 32या लच्छि, 12 लाया दच्छि। बाज्यापिन्सं नयावन धिमय्‌या जाकि फछि। छय्‌या पालय् नल मखु ला आः खाछ म्येस्याय् सछि। ए नल मखु ला आः खाछ म्येस्याय् सछि। उकी सनलय् पतिं नखःचखः वइ हे च्वनी। दुपिन्त ला न्ह्यइपुसे च्वनी। दुपिन्त ला न्ह्यइपुसे च्वनी। मरुपिसं झस्का तया च्वनी। मरुपिसं झस्का तया च्वनी। अय्‌नं ला मखु ला आः खा छम्हेस्यां सछि। कछला वल कि न्हूदँ क्यनी, सुन्ति नखः झासँ धाइ। कछला वल कि न्हूदँ क्यनी, सुन्ति नखः झासँ धाइ। थिंलाबलय् चाकुगु यामरि, थिंलाबलय् चाकुगु यामरि, क्वाः क्वाः नयेगु उलि हे साइ। पहेँला ला घ्याचाकुसां लु, सिला सिला चरे वइ। पहेँला ला घ्याचाकुसां लु, सिला सिला चरे वइ। चिल्लां ह्वली अबिरया पल्सा, चिल्लां ह्वली अबिरया पल्सा, हाकः ज्वनाः पाकः वइ। रंगया पल्सा ल्वःया चाफचं म्हय्‌म्हय् लाक कय्‌का हइ, जँय्‌जँय् लाक कय्‌का हइ, कपालय् प्यात कय्‌का हइ। चौला पाहां चरे वल कि घातु हाली नेपाःमि। चौला पाहां चरे वल कि घातु हाली नेपाःमि। बछला हानं स्वांया पुनि, बछला हानं स्वांया पुनि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। तछला सिथि नखःबलय् चतामरि व वसः। तछला सिथि नखःबलय् चतामरि व वसः। दिल्लां गथां मुगा चरे, दिल्लां गथां मुगा चरे। आजु जय, आजु जय। हा, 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 हा। गुँलाया गुन्हु पुन्हि क्वाति त्वनी क्वाक्क। गुँलाया गुन्हु पुन्हि क्वाति त्वनी क्वाक्क। यलय् मत्याः ख्वपय् हानं, यलय् मत्याः ख्वपय् हानं, भिंतुं किसि त्वाक्क। यंलाया यंयाबलय् येँ देय् हे चंचं धाइ। यंलाया यंयाबलय् येँ देय् हे चंचं धाइ। कौला ला झन मोनी नखः, कौला ला झन मोनी नखः, नली स्वाला झझ धाइ। निम्हनाया कुछि, प्यम्हनाया त्यछि, निम्हनाया कुछि, प्यम्हनाया त्यछि। बाज्यापिन्सं नयावन धिमय् जाकि फछि। छय्‌या पालय् न्याकल मखु ला, न्याकल मखु ला मोनी नखः, दुगु छम्हेस्यां द्वःछि। ए बजि न्यायेबलय् छम्हना जक, प्यम्ह न्यायेबलय् फछि। वय्‌कलं जिन्दगी दक्वसिबय् न्हापां रेडियो म्ये हालादीगु थ्व हे जीवन दबुली जुयाच्वन। म्ये हालाः पिहां वःबलय् नातिकाजि व शिवशंकर त्वःदुत। इमिसं नकतिनि हाय्‌कूगु म्ये छं हालागु खः ला धकाः न्यन। वय्‌कलं छ्यं क्वानाः खः धाये मलाःनिलय् बांलाः बांलाक म्ये हाल धकाः च्वछाःबलय् वय्‌कःया न्हाय् अन्तय् थन्तय् मन्त। त्वालय् थ्यंकाः ला वय्‌कः स्वयाः नं वय्‌कःया पासापिं म्ये न्यनाः दंग जुयाच्वन। रेडियो म्ये हालाः नां कमय् जूगुलिं वय्‌कःया हानं म्ये हाले मास्ति वल। तर रेडियो म्ये रेकर्ड यानाः हालेत भ्वाइस टेस्ट नं पास जुइमाः। वय्‌कःया भ्वाइस टेस्ट मजूनिगुलिं 23 सालय् निवेदन तयाः भ्वाइस टेस्ट बिल। 25म्ह 26म्ह मध्ये रमेश ताम्राकार, अरविन्द मालाकार व वय्‌कः नाप यानाः स्वम्ह पास जुल। भ्वाइस टेस्ट पास जुइ धुंकाः छुं ई लिपा वय्‌कःयात म्ये रेकर्ड यायेत सःतल। रेकर्ड याये खुन्हु तक नं छु म्ये हालेगु धइगु वय्‌कःया निर्णय मजूनि। थुबलय् ज्ञानबहादुर श्रेष्ठं वय्‌कःयात विश्व वल्लभं च्वयातःगु, वय्‌कलं लय् तयातःगु पसलबाट बिकिसकेको म मान्छे, आँखाबाट सबको झरेको म मान्छे बोलया म्ये रेकर्ड जुल। पसलबाट बिकिसकेको म मान्छे, आँखाबाट सबको झरेको म मान्छे, पसलबाट बिकिसकेको म मान्छे, आँखाबाट सबको झरेको म मान्छे, पसलबाट बिकिसकेको म मान्छे। आकाशबाट झरेर हराएको तारा, आकाशबाट झरेर हराएको तारा, सबले छोडिदिएको पहाडको धारा, सबले छोडिदिएको पहाडको धारा, पसलबाट बिकिसकेको म मान्छे, आँखाबाट सबको झरेको म मान्छे, पसलबाट बिकिसकेको म मान्छे। सबैबाट फ्याँकिएको नदीको किनारा, सबैबाट फ्याँकिएको नदीको किनारा, बल्दा बल्दै निभेको तिम्रो सहारा, बल्दा बल्दै निभेको तिम्रो सहारा, पसलबाट बिकिसकेको म मान्छे, आँखाबाट सबको झरेको म मान्छे, पसलबाट बिकिसकेको म मान्छे, आँखाबाट सबको झरेको म मान्छे। थनं लिपा वय्‌कः धुच्चापतिं रेडियो नेपालय् वनीम्ह जुल। अन वंवं वय्‌कलं यक्व संगीतकःमिपिं म्हसिल। नातिकाजी, शिवशंकर, ज्ञानबहादुर श्रेष्ठ, तारादेवी, बच्चु कैलाश व गोपाल योञ्जनपिं म्हसिल। न्हापांगु म्ये धुंकाः मेगु म्ये रेकर्ड यायेगु रहर जुल। मेपिनिगु रचना हालीगु स्वयाः थःम्हं हे थःत यःगु म्ये च्वये दःसा ज्यू धइगु मतिइ तयाः वय्‌कलं गुन्द्रुक पकाउनु पर्दैन, साली फकाउनु पर्दैन धाःगु म्ये च्वल। थ्व हे म्ये च्वयाः रेकर्ड नं जुल। भचा भचा ख्यालिकथं म्हस्याःवःम्ह वय्‌कःया थ्व म्ये नासलं लिल। उबलय् रेडियो बरोबर हाय्‌का हइगु म्ये धलखय् थ्व म्ये नं लाः। न्यनादिसँ मदनकृष्ण श्रेष्ठ व रमेश ताम्राकारया सलय् मदनकृष्ण श्रेष्ठया रचना व संगीत। गुन्द्रुक पकाउनु पर्दैन, साली फकाउनु पर्दैन भन्ने पुरानो उखान छ रेलीमाई, रेलीमाई, रेलीमाई। गुन्द्रुक पकाउनु पर्दैन, साली फकाउनु पर्दैन भन्ने पुरानो उखान छ रेलीमाई, रेलीमाई, रेलीमाई। 9 कोस टाढा छ है मेरो ससुराली। कतिवटी छ है कान्छा भन तेरो साली। 9 कोस टाढा छ है मेरो ससुराली। कतिवटी छ है कान्छा भन तेरो साली। मेरो दुईटी साली, तर दुईटै काली। गोरी साली हुन्छ जाली, जाति बरु काली, कान्छा फकाउ सुसेली हाली। गुन्द्रुक पकाउनु पर्दैन, साली फकाउनु पर्दैन भन्ने पुरानो उखान छ रेलीमाई, रेलीमाई, रेलीमाई। गुन्द्रुक पकाउनु पर्दैन, साली फकाउनु पर्दैन भन्ने पुरानो उखान छ रेलीमाई, रेलीमाई, रेलीमाई। तेरो साली दुईटी कान्छा, मेरो साली तिनटी। तिनटी भो त के भो जेठा, हेर्न त जाउँ बिन्ती। तेरो साली दुईटी कान्छा, मेरो साली तिनटी। तिनटी भो त के भो जेठा, हेर्न त जाउँ बिन्ती। तिनटी साली हो मेरो तिनटी साली। सालीको नाउँ नल्याउन है, मेरो मनमा बज्छ मादल ढिनढिन घिनघिन्ती। गुन्द्रुक पकाउनु पर्दैन, साली फकाउनु पर्दैन भन्ने पुरानो उखान छ रेलीमाई, रेलीमाई, रेलीमाई। गुन्द्रुक पकाउनु पर्दैन, साली फकाउनु पर्दैन भन्ने पुरानो उखान छ रेलीमाई, रेलीमाई, रेलीमाई। न्यंमि पासापिं, थौं नासलं ल्यूम्ह मदनकृष्ण श्रेष्ठया 72दँया जन्मदिनया लसताय् वय्‌कःयात भिंतुना बीगु ताः तयाः साप्ताहिक नेवाः म्येझ्वःया तःपं ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। वय्‌कःया बारे धायेगु यक्व दनि, अय्‌सां इलं भाय् मलाःगुलिं वय्‌कःया लोकं ह्वाःगु थ्व म्ये हाय्‌काः जितः बिदा बियादिसँ। दक्वसिबय् लिपतय् झी सकसियां यःम्ह मदनकृष्ण श्रेष्ठया सुस्वास्थ्य व दीर्घायु कामना यासें भिंतुना देछायाः थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये। फुलबुट्टे सारी सपक्कै पारी पछ्यौरी मलमलको। फुलबुट्टे सारी सपक्क पारी पछ्यौरी मलमलको। कौसीमा बसी तिमीले हेर्दा मन मेरो हलचल भो। कौसीमा बसी तिमीले हेर्दा मन मेरो हलचल भो। कान्छीको केश फिजारिएछ, मैकोरी बाटी गरिदेऊ कि। रेशमी चुल्ठो ओढाई घुम्टो, रेशमी चुल्ठो ओढाई घुम्टो, मायाको रंग भरिदेऊ कि, मायाको रंग भरिदेऊ कि। कान्छीको केश फिजारिएछ, मैकोरी बाटी। फुलिसक्यो, जुइ फुलिसक्यो, चमेली फुल्दैछ। जाइ फुलिसक्यो, जुइ फुलिसक्यो, चमेली फुल्दैछ। किन होला कुन्नी यो मेरो मन तिमीतिरै भुल्दैछ। किन होला कुन्नी यो मेरो मन तिमीतिरै भुल्दैछ। कान्छीको केश फिजारिएछ, मैकोरी बाटी गरिदेऊ कि, रेशमी चुल्ठो ओढाई घुम्टो, रेशमी चुल्ठो ओढाई घुम्टो, मायाको रंग भरिदिउँ कि, मायाको रंग भरिदिउँ कि। कान्छीको केश फिजारिएछ, काङ्ग्योले चट्ट मिलाइदिउँ कि, रेशमी चुल्ठो ओढाई घुम्टो, रेशमी चुल्ठो ओढाई घुम्टो, मोहनी रंगमा भुलाइदिउँ कि, मोहनी रंगमा भुलाइदिउँ।